बाबा बाबा बताओ का समस्या बा। बाबा के ऐसा मंत्र कर दो ना कि हमर बौजी के लइका हो जासा। हैं हां लइका लेके होत ना बच्चा के समस्या बा। हां बाबा लोग कहता कि रउआ बहुत अगम जानी हनी बाबा। हाथ दे देखा हम दो ओ का होई ये बता दो। सीगा का या यो या पकचा या चारा बजा धर लो कलासो धर अब वो में कौची रख ले बड़ू ऐ सड़िया है या थुया है चुनरिया है। अच्छा द निकाल देलू तो ठीके कर दे हलू हूँ आये में कौची है धोतिया उतिया हटे एक रंगवा है। हाँ एक रंगवा है। हाँ तो एक रंगवा के पहले निकाल के रख दो ठीक ना। आओ देखा तो कल सब ठीक लगा था नु कटिंग वाला। अरे बाप रे फूल वाला ले बनी। हाँ फूल वाला ले बनी। बड़ा निमन लागता सुगर जी। अरे बचिया वो एकदम जाम की का बतलाला कोहार करे तन का थी भइल बाटे एकदम। हां जी दीदी बहुत ज्यादा भीड़ होई बहुत भीड़ है बचिया। दीदी कन्या के हमरा पूजा पाठ करेगे नो। हां पूजा पाठ करबू पूजा पाठ माई से पूछे नहीं तो माई कहते पूछ लिया बुची गोतनी सास ये ना बढ़ी जा। हां ना पूजा पाठ करे के लेकिन भूखी हम मत तू भूखम हम ही। हां ये से मतलब अगरबत्ती मतलब बूते लगी ना तो धरा उड़ा दी है। ठीक बा दीदी जागल ठीक ना आहो कन्या देखी है बचले रही है ठीक बा। आजकल जुग जमाना बड़ी खराब है बटुए अगर छोटिया आई ना छोटी बुची आवे मत दी है घर में ठीक ना। काहे दीदी काहे के ना कि दोनों ननद भौजाई दोनों पकिया डाइन हैसन लंगटीनियन बाप रे ठीक नो भैया के आज तक ले हमरे के साथे उतरल बिया हमरा से तनी छोट बिया तार भैया से छोट बिया लेकिन अभी तक ले बाल बच्चा निखन सब भइल जय दिए समझ यही से पकिया उ डाइन बिया। रवा बहुत दीदी निमन कहनी रवा बता देनी तो बताई ना तो हम जान तो रही जी ना तो यही के चलते कह छोटी बुच्ची के यानी काहे तो गुड़ुर के ताकत रही त हम इसे ताकत ना तो डायरेक्ट कह दे टोक द काहे बचिया काहे तुम्हार गुड़र के ताकत आनी बोल ला बतिया ला कबूल बा लेकिन जरी ठक सटिहा मत ना तो अगर तार एगो बारवा ऐसे कबार लीही आ जाके कर दी हंस ठीक नु ओकरा घर से ना खान पियन सब पूरे एकदम गांव घर पूरे एकदम एथी भइल बाटे। हां हां सगरो एकदम में ठीक बा दीदी हम अब के देखम हम अब एक चलते कहत नहीं कन्या अपना से चेतर रही है आ ठीक बा भगवान से ये नेह लगावा कि हे भगवान जैसे देले बाड़ा सुनैले काने सुनैले बड़ा आँखी देखा द बढ़िया से निके निके हो जा का। हां ये देवी दुर्गा से ये न कहला बा ये न विनती करे के बाटे हो हे दुर्गा माई नि मने कुछ रवा दे देनु त हमरा नु 9 दिन हम भूखम। हां भूखी है काहे दुर्गा माई अथी देवी जी देखत नहीं खाने आके देखते ही ना बड़ी जा काहे कि अभी थोड़ा एथी चलता ही बाटे। हैं ऐसा दे भूजा में कैसे भूखबू 9 दिन पाट रखबू ये बचिया एकरा में देख हौ हई कटिकवा वाला छठावा कहत नहीं एथिया हो का छी हई कौन सा हां दशहरा होला ओकरा में कोनो उतना दिक्कत नहीं खे लेकिन है नमी होला ना बतिया चैत नमिया उ दिक्कत करला ना कि का बात लावेला यही में त बच के रहेला पड़ेला ही। हां दीदी का नहीं का बड़ी गोड़ बेटा टाटा एकदम से टाटा टटुए त कल सब में मठेकावा गोड़वा हाथावा ना ठेकावत नहीं क्यों नहीं आ जतन तनी धो के आ रखले तनी कनिया ना के पानो का सैलिया रखलू ना बबुआ देला सलाम। हां घर में रखले माने हाँ तो ठीक बा कहीं कहावा तो बेटा गइला हवन जतनी कह कि पानो का सैलिया ले पानो के पतावा लेके हम के लेके चले आव। ठीक बा जाए कह दे सब करे ओ जगह जाता नहीं उतने देर में सब चीज धो देल बानी खाली किचनवा धोवे के बाटे किचनवा जाते धीरे धीरे धो देवे के का करे के बाटे। अच्छा ठीक है बाटे आ ये सर सामानवा तनी बहरी मत लावा ठीक बा हम तैसे जाना तनी कि सब लिपाइल पोताइल बाटे त कोनो दिक्कत नहीं है ठीक बा ठीक न कन्या तनी बाबू और कहने किनारे खाना बना देना वो लोग के का खाए। हां वनी एकदम साफ किनारे अथी करी है वो तनी दूर में खाना खाए के जूठा का ठार ना करे के चाही कन्यावा पड़ी बहुत कठिन के परब हट नमी चैत नमी एकरे कहल जाला ही समझला ये बचिया उ एकदम एथी दिक्कत होला कि का बात लावेला ही। चल ठीक बा कन्या हम जाता नहीं ठीक बा चुनरिया घर में धर दिन दे हां रख द। अच्छा आवा तोरे घर में हे में रख दे तनी काम करे के मन नहीं करत उठल बैठल त जाते नहीं कि जाते धीरे धीरे किचन में धो देवे।
श्री चतचंडी महाराज की जय हो। हे मंगला भवानी, हे मंगला भवानी, भेज दो भेज दो भेज दो। हमारा मानव चाहिए, हमारा मनुष्य ना चाहिए। हम आदम खोर है, आदम खोर। चिकलंडी बाबा के जे चंगू में आ जाला वो पिकलंडी हो जाला। यही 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 चैत के नवरात्र में हमार 200 दुआर खुला होला। चिकलंडी बाबा की जय हो, चिकलंडी बाबा की जय हो। सुख शनिचर 13 दंड, सुख शनिचर 13 दंड। ऐसन मंत्र मारम हो जाइबू सकसंड। बोलो स्वाहा, बोलो स्वाहा। ए ए ओ खुश रहो, तथास्तु। उठ जा भौजी। बाबा बाबा बताओ का समस्या बा? बाबा के ऐसा मंत्र कर देना के भौजी के लइका हो जासा। हैं? हां लइका होत ना बच्चा के समस्या बा। हाँ बाबा, लोग कहता कि रउआ बहुत अगम जानी हनी बाबा। हाथ दे देना हम दो। ओ का भई ये बता दो। सिगकाय हाय यो यः पकचाय हाय चारा बजा नस्ता ना कराय का सहाय हो। देख का भई तोरा के तोर सास जोन बिया उहे कोइले बिया, उहे कोइले बिया। देख हमारा आका समारी से पता चलता कि तोर चचिया सास जोन बिया उ तोरा के कोइले बिया। भौजी हाँ। ये भगवान, अरे कहा हाँ ओकर जोन संतान रहे उ लोग लड़की पहले की जोन भई रहे उ बामत हो गइल बिया। उ सोचतिया कि हम पूरा खानदान के बामत कर दी। बोल बाबा ऐसन कुछ करी बाबा कि बाजिन के नाम मिट जाओ बाबा। रउरा शरण में आइल बनी बाबा, हमरा के आशीर्वाद दी बाबा। रुक जो ई पहले बताओ खाली पेट बाड़े के खाना खोले बाड़े? हैं खाना तो खा ले बनी। देखी हाँ देखी आज मंगर हो। सुल्हा या युल्हा भाईया। झूठ बोल देले तू, झूठ बोल देला। ना खाना खोले बिया, नाश्ता नहीं के करैले। सुन पहले बात हमार, एकरा खातिर कुछ लागी। बाबा जौन करे कोई सब करम बाबा, बस हमर बाजिन के नाम मिटा दी बाबा। एकदम मिटी जाई। तो जन बाजी के नाम बा बाबा जतना पैसा लागी बाबा ओकरा फेरा मत रही। पैसा के काम हमरा नहीं खे, पैसा के काम नहीं खे। जौन मांगो तनी तौन दे बाबा। सुनले बनी नवरात्र में 200 दुआर खुला होला बाबा। हाँ नवरात्र भूखल बनी बाबा। देख ले 17 गो लवंग, ठीक? हाँ बाबा। 17 गो लवंग, 6 गो इलायची, 5 गो पाकल पाता। पाकल पाता कैसन बाबा? पाकल पाता पान के पाता। अच्छा आय आय आय। ए भवानी आजा। ई का बहुत देख तो छूट गइल तोर अब जोन बा बांझिन के नाम ब्लैक लिस्ट में हो गइल। ए बाबा तक की करा के अब देम तो ठीक हो खबर है। कोई के देवे के पड़ी हमार चीजवा ना उ हो जाई पाए। अब जे आई अगिला ओकरा पर ठोका जाई। बाबा उतना काहे कष्ट करम। अरे प्रभौती के भौजी के लइका होके के बा। हमनी के टोला में बाबा हमनी के हां जब चचिया हमरा के कहले बिया ओकरा पतो होके बाबा लइका होके के बा। अच्छा हां तो बाबा हमरे के कुछ कह के दी कि बाबा हम ओकरा के दे दी पर ओकर सामान। एकरा खातिर चुस्ता वाला खसी चाहिए। चुस्ता वाला खसी 3 किलो पियासी आनो और 1.5 किलो लच्छीदाना, 2 किलो बूट, ओकरा बाद एगो लंगोटा चाहिए। देसीला मुर्गा बोलता रे। भवानी के एगो सीनरी चाहिए, एगो चुनरी चाहिए, एगो सिकरी चाहिए रे। भवानी बोल रे, बोल बाबा का चीज के सिकड़ी? चांदी के जाली वाला सिकरी ना, सीनरी चाहिए। सीनरी रुमाल लेखा होला,
वो भवानी के चौघी भवानी खुश हुई है। केने आई तो हमरा तो छिलबे सुनता ना छिलबे देख ले झाड़ू बाबा के सब सुनाइला का कहले ह बाबा के का कहले तू अरे बाबा की जय हो, बाबा की जय हो। गुड़ पगिरी बाबा हम जानी अरो बाबा की जय हो। खुश रह सुन बाबा तो हम जानी बाड़ो नहीं जो दादा। ये चैत के महीना में नवरात्रि चघल बा बाबा के सब द्वार खुला बा। जैसे तोरो सब द्वार खुला हो जाई आ तोर बाल बच्चा में प्राप्ति कबो जोन बा रुकल बा रुकावट नहीं जो बाबा ऐसा कुछ हो जाई बाबा तो रौरा जवन कम तमन रौरा के दान दहेज दियाई बाबा। ये खाली बोल दे श्रीकंडी महाराज की सिरकुंडी में बोल श्रीकंडी महाराज की महाराज की जय हो प्रकंडी महाराज की सिरकुंडी महाराज की जय हो जय हो। पिता गुरु तुल्य महाराज की पिता गो ठीक बा हम एगो तोरा के दे तारी तबीज बना के ठीक न ओकरा के ध्यान में रखे के बा। चल हाथ ऐसे कर से मंगला भवानी कलकत्ते वाली चल कुंडाली हा कनवाड़ी हा कलडाइन का ककड़ाड़ी संते पाड़ी पर कर से चाला हो से ले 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 भवानी ले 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 कासा कसाई कासा बकाई पटना जाई हे महारानी जाई भिया जाई रे दाराई बाबा मुदले आंचल के कौन मिल ले। हाँ बाबा सुन हाँ बाबा जेकरा पर फेंके को ही आरोप लगावे को ही हाँ एकरा के मूंग के दाल में डाल के ठीक और ओकरा के कसहू बाइन में फेंट के दे देवे के बा कि दाल बाबा हाँ? ऐसा कुछ करें कि हम खाली फेंकी और गिर जाओ। ठीक बा ते काम कर जहाँ को चौखट बा आटा में लेके मूंग के दाल डाल दी है आई फूल जोन में डाल के और चौखट पर थोप दी है ए बाबा रात्रि 12 बजे तीन चढ़ता बाबा इतना कैसे करो रात्रि 12 बजे ना तो हम कुछ सीखी जाना। अच्छा बाबा ठीक बा बाबा ठीक बा जो लेकिन बाबा के लंगोटा याद पई है। हाँ बाबा कौगो लंगोटा बाबा कहो ना रे बाबा कम से कम 61 को 62 को लंगोटा चाहिए महारानी का चाहिए का बनारसी साड़ी तो मैया भवानी खुश है चैत के रात में बोलो सकला भवानी महारानी की जय। ठीक बाजो अब हम आसन अपन ग्रहण करतनी। अरे बाबा चलो भागी बाबा गोल लगा था। ए बुच्ची जी आज तो हम इतना खुश बनी कि का कहे के लेकिन बुच्ची जी उपहिया काम कह जाओ तब न कर दे। तू अभी जानत ना माई ना उनकर चेला रहे अभी मम्मी जी हाँ जैसे करत रह ना बाबा वैसे माइयो करत रहे बट जे कहत रहे कोना के मार देत रह मत्ती। जान ला भौजी कितना खुशी का बात बाटे हो कि तू माई बन जीबू हम फुआ बन जाई। ए बुच्ची जी एगो बात कही बाबा इतना बढ़िया मंत्र पढ़त रहन कि हमनी के बुझाते न रहे इकुल माई के बुझात रहे हमरा माई ऐसे ही पढ़त रहे हो भौजी। आज मम्मी जी जियत रहती तो हमनी के कुछ दिक्कत ना न होई तो हम सोचत रही हो भौजी तारा के कुल दिन ना देखे के पड़त माई रहत। हाँ बुच्ची जी हमरा के बताई तो खेलवाड़ी आइया काला अपने गोतपन पतो के पेट फुला देले बिया हमर पचकवा देले बिया के हम बाजी न गइनी। हाँ लेकिन बुच्ची जी बाबा कहले बड़न कि 10 दुआर नवरातन में खुला बा हम माई बन जाई खाली ओकर हइते पर कैसे फेंके के बा चली ना मुहे चलल जाओ यही मुहे चलल जाओ चले के हाँ यही तरह चले के चली इतरे कते फेंक देतनी ओकर आंगना में खाली ओकर आंगना में गइला के देरी बाटे आ लौक जाई तौरू बढ़िया हो जाई। ए बुच्ची जी बैठल बिया का हवा लेतिया का बैठ के हां बैठल बे हेलंग हो जा रुक जाई बुच्ची जी ली तारी हाँ चली ना भी रुक जाई अभी आगा चले दी। हां का हो कनिया मा सूता तारू का भागी कहाँ पे कनी है दीदी हमरा तो बुझाते नहीं। अरे भाई लास्ट बा अरे भाई ये दीदी आई रे का भेल हो कनिया मा दीदी अरे बाप रे का भेल हो आये दीदी मम्मी जी, बेटा अरे भाई अरे काजी ने का बोले आ हे राम अजी अजी होई देखी त क्या मार भई रहे हो दीदी जकरा सरवा बचावत रही हो या के खेल का आई हो बाता खेले वाली कर देले सब माटी मम्मी जी अरे हे चलो अरे खेले वाली दुआरी पे बैठा रहली ब्लड चालू बा सुनो आज हो तो ये मम्मी जी अब का होई जी मम्मी जी अब तो बुझाते नहीं एकदम का बोल
के गोई चलो ले चलो सुकर जी बाबा के मम्मी जी हम ना बचो सामने ना रही जगह मम्मी बेटा के कहलावे के आइए दादा चलिए जी उठाइए ले चलो ले ले चलो बाबा भी चली जी हाँ, बाबा भी। दादा उनका खेलने आइए दादा ए बाबा रारू कोड़ा बापा गिरा तानी ए बाबा आइए बाबा ए बाबा जागी बाबा जागी हे रे ए बाबा जागी तो नहीं लड़की है तनी देख ली हमार कन्या के हे बाबा ए बाबा रउआ गोड़ा बापा गिरा तनी बाबा कैसे बचा ली लड़की आके ए बाबा कहाँ घर परी रे हां कहाँ घर परी ए जी के सुख में मन्नत देला डेरा अच्छा चुनरी हटाई का हाँ बाबा जान बचा लिए बाबा चीज कुछ दिखाई का चुनरी हटाई का चीज कुछ दिखाई का हे बाबा और जल्दी कहीं ना दीदी पर ना निकलत ए मालिके का भइल बा हां का भइल बा ये भइल बाटे कि एगो हमने गांव में पका डाइन भी अनंत भौजाई बाड़ी सा अच्छा ओ जैसे लवंग फमंग का ना हो कर का ना हो के कर मौगी के भातरा के हैं ओकर भातरा के मौगी के मौगी के का ना हो जो टाइम मौगी बिया के सुख डाउनिया नाम हो ना हां हाय बाबा ई हमार कालसा में दोसर बतावता का छी दोसर डाइन हिया दूसरा डाइन हां एकरा के जगह ना सब को देले बिया लेकिन जगह डेरा के नहीं है घबरा के नहीं है हाँ। जगह सब वो हमार सड़ुआई लगी हमारे विश्व सीख के कोई रहे ये बाबा ओकर नाम खाली ओकर मर्दा का जगन्नाथ नाम हो ओकर सुखैनी नाम हटे एक मिनट ए बाबा तनी शांत करी हे बाबा रे गोड़वा पा गिरा तनी हे बाबा काला साया या सिरा या चा आराम बेटा था आराम बेटा इल है आराम बेटा कुछ क्या हो गई हे बाबा दांत लागल और बात नहीं खे ओम दाता या लगाया या यो बाबा या सराया यो बंगाया यो जाया नंदारा संदाबा संदाया ठीक ठीक हो गया दांत हाँ एक काम करो एकरा के तारा गोतिये में के कवर के गोती नहीं कोइले बिया हां गोती नहीं कोइले बिया ई जब दुआरी पे बैठा रहे हां दुआरी पे बैठा रहे तो हमार आका सवारी बतावता कि अगर में देही कुछ फेंक के गोल बिया फेंक के हां ये बाबा ओ ये बाबा रवा तर आई कर जीवन हाय बाबा ते अठानी पानी हे बाबा ए बुढ़िया कटलिए बुढ़िया बाबा लगन पापा सुधार कर लंथरवावी ना हम अंतर है भाई अंतरिया में है ये बाबा तो दांत नहीं तो मत बोल बूढ़ी बाबा एगो बारे बाबा एगो दांत बारी ओ सुना एगो काम करे के पड़ी बालिके हां का भाई बाबा देता नहीं एगो तारा के फूल हां ई का के फूल ह हैं का के फूल ह का के ह काजे नहीं कुकुरंधा के कुकुरंदा हां कुकुरंधा के दीदी कुकुरंधा के फूल लेके ऐसा ने फुलवा रहुए सुना ऐसा ने फुलवा यही के रहुए कहते जौन फेकले बिया जौन फेकले बिया जो पर फेकले बिया जहां फेकले बिया ओ ये ई फूल दे के फेंक देवे के बा ओकर देही पला चार देखाई हां तो दुआरे पर फेंक देवे के बा फेंक के मंगला भवानी के नाम ले ले के बा बोले बोले महाराज की जय गुरु महाराज की जय संधा यहाँ की जय लाल यहाँ की जय संडाल यहाँ की जय इंशाल्लाह अल्लाह यहाँ वजौरे
जो ठीक बारिश जो जो जय हो जो भगवान जय बाबा जय बाबा